तेन छुट्टी करनी पैनी मटर कटन वास्ते चल कर ला छुट्टी दे मटर कटे मटर वाली तस्वीर मम्मी हाँ जी मम्मा हाँ जी मम्मा ने दोतिया मम्मा दी पत्ता ले दे दे तेरा ता कहने मटर कहने बेच रखा दे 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 तो मानी ना ला मेरी मानी ना ला माँ पत्ता ले दाते दे पहना की कर दी पाई की कर दी पाई पत्ता दाते दे पहना ਅਕੀ ਪੱਤਰ ਮੋਨੇ ਆ ਕੀ ਪੋਣਾ ਤੁਸੀਂ ਪੱਤਰ ਅਕੀ ਪੱਤਰ ਮੋਨੇ ਆ ਤੇ ਅਕੀ ਮਾਂ ਪੱਤਰ ਦਾਤੀ ਦੇ ਪਈ ਪੱਤਰ ਦਾਤੀ ਦੇ ਪਈ ਮਾਂ ਨਾਂ ਆ ਪਿੱਤੇ ਹੁੰਦੇ ਤੇ ਮਾਂ ਪਰ ਪੜਾ ਨਾਤੀ ਉਤਾਲਾ ਆ ਪਿੱਤੇ ਹੁੰਦੇ ਤਾਲਾ ਹਾਲੇ खाला।